जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला मोर यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आज जो है अपन ब्लॉग के शुरुआत करत हूँ, ओला मेहा शाम से करत हूँ, काबर कि आप मन ला तो जैसे कि पता हेवे ना कि हमार मम्मी हा गाँव गे हे, पर आज हमार मम्मी हा आने वाला हे, है ना। तो मम्मी हा आही तो ओहू ला आप मन ला मैं दिखाहूँ। तो संगवारी हो, चलो फिर अपन ब्लॉग के हमन हा शुरुआत करथन हमन हा। तो संगवारी हो, बिना स्किप करे अपन हमर ब्लॉग वीडियो मा बने रहो, ताकि आज के हमर ब्लॉग वीडियो मा का का हे तेला आप मन ला पता चल पाए। तो चलो फिर फटाक से ब्लॉग के हमन हा शुरुआत करथन। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम, तो मैं लगाहूँ अभी दिया और अगरबत्ती, काबर कि शाम के समय मा पूजा करबो, है ना। तो फिर मैं आ गे हूँ अपन पूजा रूम मा, तो चलो फिर करथन पूजा। तो संगवारी हो, हमर मम्मी ह आ चुके हे गाँव ले। तो चलो फिर आप मन ला हमर मम्मी से मिलात हूँ गाँव ले, काबर कि मम्मी ह गाँव ले बहुत दिन के बाद म आइस हेवे ना। तो ये देखो हमर मम्मी सकेलत बटोरत हे भैया, मम्मी ह गाँव ले आए हे। चल कैसे मम्मी? हाव। का लानेस मम्मी? हमन खउवा हम गाँव के देता। ये दे, लाने हूँ तुमन बर खउवा, अंगूर, सेफल। हाँ, हाँ, हाँ। अउ ये दे। वो कहाँ रे मम्मी? रसगुल्ला ही टपका के कोन हा? पति देव हरे। सब बूंदी और रसगुल्ला, लेकिन रसगुल्ला कोन टपका दे नहीं मालूम। वही है रे, वही है, तो पहले मैं खा देखो शायद बोला। अरे दे, कपड़ा लगता। देखो मम्मी इतना सारा कपड़ा ला है, किसे मम्मी? हाँ। तो मम्मी, कौन कौन से गाँव घूमे बता तो? मैं ना, पावर हाउस, हाँ। उतई, हाँ। और चंदखुरी, भेड़ीकला। देखो मम्मी, इतना सारा टूर और हमारा, इतना सारा गाँव और हमारा। बाद में हमारा बचे हैं अभी ना। हमारा कौन थे वो? हमारा मोर दीदी रहिथे, दीदी जीजा मन हा। दीदी जीजा सको मिलल गे रहिसे, समधी सको मिलल गे रहिसे, बेटी सको मिलल गे रहिसे ना मम्मी? हाँ। इतना सारा टूर करके आए हम मम्मी, हम पूरा घूम घुमा के। और बहुत सारा गाँव खाए हमें यहाँ। का खा? देखो, हमार मम्मी बहुत सारा गाँव घूमे। अच्छा, मेरे चीज खाऊंगा तो सब हाथ में। मम्मी है, देखो, बहुत सारा खउवा भी ला है गाँव के रिश्ता। और का खउवा है? ये से फल हरे ना, फल, हाँ। फल ला है मम्मी यहाँ। अंगूर मोला पसंद है करके ना मम्मी अंगूर ला है ना मम्मी। और एक रसगुल्ला ले टपका दे। ते टपका हस। ते टपका। ते टपका हस। ये टपका है रसगुल्ला संगवारी हो। तो चलो फिर अब मिलथन थोड़ा टाइम के बाद मा। अब बातचीत तो हो गया मम्मी के साथ मा। अब जात हूँ मैं यहाँ किचन मा खाना बनाए के लिए, काबर कि रात के 8 बज चुके हैं और मोला बनाना है खाना। तो मैं आ गए हूँ अपन किचन मा। तो चलो का सब्जी बनात हूँ, ओला आप मन ला मैं यहाँ दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, हमर पति देव ह तको आ गए किचन मा। सब्जी दिखा ना रे। सब्जी दिखाऊँ ना, तो तहूँ तो आ गए हस ना। अच्छा, भाग के देखो। तो ये बनाने वाला हन सब्जी, मतलब कि एला मैं बनाहूँ। तो संगवारी हो, आज मैं बनाने वाले हूँ मछली के सब्जी। पर मछली सब्जी ना हमन नहीं खान। हाँ, संगवारी हो, ये दे ट्राईपॉड भी ला डरे हूँ। अब आप मन ला ना पूरा, मतलब कि आज मैं बनाने वाले हूँ अंडा बिरयानी, है ना? तो अंडा बिरयानी के आप मन ला रेसिपीज पूरा दिखाहूँ कि कैसे बनथे पूरा प्रोसेस ला। तो बहुत ही आसान हेवे, तो अपन वीडियो में बने रहो। बस एक सेटअप कर लेथों मैं, लाइट वाइट लगा लेथों। काबर कि किचन हमर में अंधेला आथे थोड़ा, एक ठो लाइट के व्यवस्था है, तो एक और लाइट लगा देथों करके सोचत हूँ। अच्छा। तो चलो अपन वीडियो में बने रहो बस। हाँ, तो संगवारी हो, अंडा बिरयानी एकर कारण बनत हे, कार कि मैं हा मछली नहीं खाऊं और पतिदेव भी मछली नहीं खाए, तेकर कारण हमन सोचे हन कि बहुत दिन से आप मन के डिमांड तको आत रहिसे अंडा बिरयानी के रेसिपी बताओ इसे करके, तो सोचे हन कि आज संगवारी मन ला अंडा बिरयानी के रेसिपी हमन हा बता देथन इसे करके। तो चलो फिर स्टार्ट करथन, अपन पूरा वीडियो में बने रहू संगवारी हो, बिना स्किप करे, तभी आप मन ला पता चल पाही। तो सबसे पहली हमन ला लेना है चावल। तो अपन जो भी चावल खाथो, वो वाले चावल अपन अपन हिसाब से ले लो। ओकर बाद चावल में डालना है तेल, लौंग, बड़े वाला इलायची, तेज पत्ता और काली मिर्च। ये सबो चीज ला एमे डाल देना है। ओकर बाद चावल ला आधा हमन ला पकाना है। हमर चावल ह लगभग आधा पक चुके है ना, तो एला पक गए है। ओकर बाद एला उतार देथन। ओकर बाद में एला धो देना है, पूरा चावल ला अच्छा तरीका से पूरा धो देना है ठंडा पानी से, ठीक है। तेला फिर धो के रख देथों। तो संगवारी हो, हमन ला अंडा बिरयानी बनाना है। तो अंडा बिरयानी बनाए बर सबसे पहले हमन ला कुछ सामग्री ले हों, तेला आप मन ला दिखात हों। और मोर अंडा बिरयानी बनाए में हेल्प करत हे ये मोर मोटी। कैसे मोटी, करबे ना? हाँ, मैं करूँ, अकेले बनास नहीं, जब भी बनाता मैं ही हेल्प करता हूँ। तो चलो फिर टाइम वेस्ट नहीं करा ना, जल्दी से चालू करथन रेसिपीज ला। तो हमन अंडा बिरयानी बना बर सबसे पहले हमन ले हन तेज पत्ता और ये दालचीनी और लौंग और ये काली मिर्च और ये हरे छोटी इलायची। और ये कुछ हम फ्रूट कलर ले हन, दो कलर हरे, ये ह एक ठो रेड कलर हरे और एक ठो ह पीला जैसे कलर आही थोड़ा। और साथ में ले हन हमर अंडा, अंडा हमर उबाल के पूरा तैयार हेवे। और एमा कुछ प्याज, कटे वाले प्याज और ये धनिया और टमाटर और मिर्ची और साथ में ले हन हमन दही। और ये हरे अदरक लहसुन के पेस्ट, जो आप मन ह ऐसे ही होममेड भी बना सकथो। अउ हमन ले हन ए तरफ चावल, मतलब चावल ह हमर आधा पक के तैयार, रेडी है। अउ बाकी के हमन ह एला मतलब एक बंद करके दम लगा के हमन ला एला पकाबो। तो संगवारी हो, आप मन ला तो दिखा चुके हों कि कौन कौन सा सामान लगथे अउ कौन कौन सा सामान मैं यूज करने वाले हों अंडा बिरयानी बनाए बर। तो चलो फिर आप मन ह देखो process by process, step by step, कि तभे तो अच्छा समझ आही ना। तो चलो फिर स्टार्ट करथन हमन अंडा बिरयानी बनाए बर। देरी नहीं करथन, जल्दी दार बनाथन ना जी। हाँ, दिखावे मोटी। हाँ। तो संगवारी हो, हमर तेल ह गरम हो गे हे। तो सबसे पहले मैं ह प्याज ले हूँ और प्याज ला मोला गोल्डन ब्राउन तक ले सेकना है। तो चलो फिर एमा डालथन। तो हमर प्याज ह गोल्डन ब्राउन तो हो गे हे, मतलब गोल्डन ब्राउन से कुछ ज्यादा ब्राउन हो गे हे। तो अब एला निकाल लेथन, फिर ज्यादा में जर जाही। एकर बाद हमन अंडा ला भूनबो। एला भी गोल्डन ब्राउन तक ले भूनना है, मतलब गोल्डन ब्राउन होवत तक ले भूनना है। तो संगवारी हो, अपन ला ध्यान रखना है कि हमन ला सबसे पहले प्याज ला गोल्डन ब्राउन करना है, एकर बादे में हमन ला अंडा वही वाले तेल में भूनना है, काबर कि जो गोल्डन ब्राउन होथे ना, मतलब जेमा हमन प्याज भूने रहिथन, तो ओकर खुशबू ह ना हल्का हल्का ओमा अंडा में भी चले जाथे। तेकरे कारण हमन ला प्याज के बादे में वो अंडा ला हमन ला गोल्डन ब्राउन होवत तक ले भूनना है। जी साहब। तो ये है देखो भूनना है। और ये देखो बनान बनान रे डांस करत हे, काबर कि यह अंडा छिटक जाही करके ना वो धुरिया भाग गया, इतना धुरिया भाग गया देखो। लेकिन तो हमारे एक कोस धुरिया बनाए लगथे। तो हमन ह अब ये का बोलथे अंडा ला गोल्डन ब्राउन तक ले सेक चुके हन। अब हमन एमा डालत हन खड़ी मसाला ला, खड़ी मसाला ला डालना है। पूरा एक साथ जी? हाँ, पूरा एक साथ डाल देना है। देख देख ध्यान से। फिर संगवारी हो, मैं ह ले हूँ टमाटर ला ग्राइंड कर ले हूँ थोड़ा सा, मतलब पीस ले हूँ। एकर बाद हमन ला एला डाल देना है। कढ़ाई में डाल देना है। एकर बाद तो संगवारी हो, अब हमार टमाटर है थोड़ा बहुत, मतलब आधा भुंजा गए है, तो हमन ला डालना है अदरक लहसुन के पेस्ट। तो एला चलो जल्दी से फाड़ लेथन। तो संगवारी हो, अदरक लहसुन के पेस्ट डाले के बाद में ओला हल्का से भूंज लेना है। अब भुंजाए के बाद में हल्का से ये जो हमन ह गोल्डन ब्राउन होवत तक ले प्याज ला सेके हन ना, तले हन ना, ओला आधा ले लेना है, आधा ला बाद में यूज करबो। अब थोड़ा अपन प्याज ह तको भुंजा गे हे। अब एमा डालत हूँ मैं ह नमक। नमक ला मोटी डालत हे, काबर कि एला रोज के बनाथे त एला अंदाजा है, मोला अंदाजा नहीं है, बहुत कम है बे। बस यही बस ला प्रोसेस थोड़ा बहुत पता है, देखा बनात हूँ। तो देखो ये नमक डालत हे। अब एमा मैं कुछ सूखा मसाला यूज करत हूँ, जैसे कि धनिया और हल्दी। नमक डाले के बाद में सब ला अपन अपन स्वाद अनुसार आप मन ला डालना है। मोला तो पता नहीं, तब अंदाजा डाल देता जितना। कोई मात्रा नहीं। तन भात में बोले तीखा लगत रहा, सुरसुरा सुरसुरा खा। मिर्ची बहुत कम डालत हे, एकदम कम ना मात्रा। कलर आए बर बस मिर्ची डालत हूँ, काबर के मोला मिर्ची पसंद नहीं है। अब हमर मसाला मन ह पूरा भुंजा गे हे, तो हम सबसे लास्ट में हमन ला दही ऐड करना है, मतलब दही डालना है। तो चलो फिर डाल लेथन। पूरा एक पैकेट डालबो? हाँ, और मैं मीठा दही यूज करत हूँ। नहीं, एक पैकेट नहीं डालना है, मतलब कि आधा डालना है। अच्छा। और ज्यादा बनाबे तो फिर एक पैकेट भी डाले लग सकता है। मतलब कि मात्रा हिसाब से। मात्रा हिसाब से डालना है। और साथ में लेना है एवरेस्ट के बिरयानी मसाला ले हूँ, एला सूखा ले मसाला हरे, एला भी डालना है। सबसे लास्ट में एला डालना है, एकर बाद में थोड़ा देर भूंजबो। तो चलो एला डाल लेथन। तो संगवारी हो, पति देव आप मन ला कितना अच्छा से मस्त प्रोसेस बाय प्रोसेस आप मन ला अंडा बिरयानी बतात हे। अउ मोला तो अच्छा लगत हे आज इसे तो देखो संगवारी हो, अपन स्वाद अनुसार मसाला डालना है, तो मैं इतना सारा ले ले हूँ, करके बस थोड़ा सी बनाना है हमारा दो लोग के लिए। पापा मम्मी मन तो खाए नहीं। अम्मा मछली खाएगी। पापा मम्मी मछली खाही अउ हमन खाबो अंडा बिरयानी। थोड़ा सा बनावे का दी? हैं? थोड़ा मुला। पानी डालना। वो मैं डालूं? बनावत कोन? डालना रे। तो संगवारी हो, हमर ग्रेवी पूरा बन के तैयार हो गए हे। एकर बाद हमन ला सबसे लास्ट में करना है, अंडा ऐड करना है। मतलब अब अंडा ला एकर साथ में सब्जी जैसे बना देना है। पूरा मिक्स कर देना है, नहीं, मसाला में लपेट देना है ओला। हाँ, और चाहे तो आप मन ह थोड़ा से पानी भी यूज कर सकथन, काबर कि थोड़ा अंडा में मसाला भींगही तभे मजा आही। तो चलो फिर एला पकन देथन अब थोड़ा देर। तो देखो मोटी ह फ्रूट कलर ला घोरत हे बिरयानी ला कलर करे बर। अउ मोर ये पूरा अंडा के जो सब्जी मतलब बनाए हो ना, सब्जी नहीं, मतलब कि बिरयानी मसाला ओकर डाले के लिए भाप में पकाना है। ओकर ला लेप लगा बर पूरा मैं ह सब्जी मतलब बिरयानी ह तैयार हो गए हे। तो अब पूरा प्रोसेस तो पति देव ह पूरा कर डले हे, मतलब कि ये लास्ट प्रोसेस हरे जेहा बचे हे, मतलब कि चावल ला। तो हमन लेहन इडली वाले जो सांचा आथे ना, ओला लेहन। कैसे जी? आप मन चाहो तो गंजी भी ले सकथो, लेकिन गंजी के आजू बाजू पूरा आटा ला लगावल लगही, चाहे ओकर नाप के प्लेट चाहिए। हाँ, पूरा ओकर नाप के प्लेट भी चाहिए और गंजी ला पूरा आटा से मतलब पूरा राउंड लेप लगावल गूंथ देना है, है नहीं? हाँ, गूंथ के। और ओकर गैस बाहर नहीं निकलना चाहिए। तो एकरे कारण हमन इडली के सांचा ल यूज करत हन। एकर ऊपर में कुछ वजन सामान रख देबो ना, तो गैस बाहर नहीं निकले। भाप नहीं जाए बाहर। हाँ, बाहर नहीं जाए। भाप बाहर नहीं जाना चाहिए, पूरा भाप में पकना चाहिए। हाँ, अगर यहाँ कुकर रहिते तो वो अच्छा बन जाही। हाँ, कुकर में भी कर सकत है, लेकिन कुकर के मोला अंदाजा नहीं है, एकर अंदाजा है। आप मन अपन सुविधा के अनुसार कर सकत हो संगवारी हो। तो सबसे पहले चावल नीचे में ना। आप मन सबसे मेन चीज याद रखो संगवारी हो कि चावल ला ना आधा ही पकाना है, मतलब कि 100% है तो ओमा से कम से कम 70% पकाना है और 30% नहीं पकाए रहना चाहिए, हाँ ना जी? तो ये देखो, एला ऐसे ही डाल देना है, मतलब कि हल्का हल्का। देखो, ओकर बाद प्याज ला थोड़ा से छीतना है एमा। बिल्कुल, हम छीत देंगे। धनिया के पत्ती को मुरकेट देना है। मुरकेट देना है। अच्छा। इसके बाद मुरकेट के इसको और मुरकेटना है। इसको ऐसे फैला देना है। अच्छा। फिर इसके ऊपर में डालना है चावल। आप कलर नहीं डाले? हाँ? कलर। अच्छा, मैं कलर डालने के लिए तो भूल रहा था। तो देखो, तो संगवारी हो, मैं कलर ला डाले बर भूलत हूँ, तो ये मोटी ह याद दिलाइस हे, अच्छा करिस हे। और डाल के करना इसका? नहीं, ठीक है, ज्यादा कलर खाना भी नहीं चाहिए। तो संगवारी हो, अब पूरा डाल डले हे पति देव ह कि जितना भी जो बनाए रहिस ना चावल और वो जो बिरयानी के जो रेसिपी वाले जो हे मसाला बनाए रहिस हे अंडा वाला, ओला पूरा अब एमे डाल डले हे। जो कलर रहिस ओला भी अब एला पूरा बंद करना है, पैक कर देना है, है ना जी? ओकर बाद रख दे, ओकर बाद अब गैस में एला पकाही धीमी आंच में। तो संगवारी हो, सबसे पहले हमन ला तावा लेना है, एकर बाद में एला गरम करे बर रख देथन। ये जो दम लगाबर हमन ह जो तैयार करे हन ना, तेले गरम तावा में रख देना है। अब का है, डायरेक्ट एमा प्रेशर नहीं पड़े आग के, तो एकर जरिए से पड़ही, मतलब ये गरम होही, एकर बाद में ये होही। अगर डायरेक्ट गरम करबो तो जले के भी संभावना है, तेकरे कारण डायरेक्ट नहीं करत हन हमन ह। अब मात्र 5-10 मिनट ही पकाना है। हाँ। है ना? तो एला मात्र 5-10 मिनट ही पकाहू, नहीं तो फिर जल जही, फिर बिरयानी का कुकरी के टांग तको नहीं मिले। बिरयाना बन जाही। तो संगवारी हो, कटोरी में जीरा करके देखो, कैसे आइडिया लगा के एमे का बोलथे, दही में एहा छौंका लगाही। तो देखो, पूरा तेल ला अभी गरम कर डले, मतलब जीरा ल पूरा। चल जी, कटोरी ह जर जाही। देखो, ये हरे एकर देसी स्टाइल छौंक लगाए के। कौन बताए जी तोला इसने करे बर? हाँ? कौन बताए? कुछ चीज कॉमन सेंस लगा के करे लगथे। अच्छा। तो संगवारी हो, एक बार बताओ, एक बार अउ ना हमन अंडा बिरयानी इसने बना रहे ना, तो एक कैसना ला छौंक लगाइस, चलो बताओ तो। जो दिया आथे ना मिट्टी के, वो वाले दिया लीस, उही में तेल डालिस, उही में जीरा करिस और डायरेक्ट वो दिया में ना, एहे में, का बोलथे, दही में वैसने करके एहा छौंक लगा दिस हे। सही बोले ना, एक नवा नवा आइडिया, नवा नवा स्टाइल ना चलते रथे, पर अच्छा लग रहिस हे, स्वाद हा मस्त लगे रहिस, मजेदार रहिस हे। तो संगवारी हो, हमर अंडा बिरयानी तको बन के तैयार हो चुके हे अउ हम दोनों जना बैठे हन खाना खाए के लिए। मम्मी पापा खाना खा डरे हे, एकर बाद हमन खावत हन खाना। तो चलो आप मन ला दिखात चलो फिर दिखाथन बिरयानी ला। कैसे बने हे तेन ला आप मन ला दिखात हूँ। ओपन कर दिया जाए। कर दिया जाए। ये। ये। ये हरे हमर अंडा बिरयानी। तो एला ना मिक्स करना है, हाँ। तो ये देखो, ऐसे मिक्स होही। देखे में तो बहुत अच्छा लगत हे, लेकिन स्वाद ला चखे के बाद ही पता लगही संगवारी हो। एला ना पूरा अच्छा से मिला दूँ, ताकि एकर जो कलर है ना, वो पूरा अच्छा से मिक्स हो जाए। और मसाला थोड़ा बहुत रहिथे ना, सब में फैल जाही ना, तो वो ज़्यादा अच्छा लगही, टेस्टी लगही। और ये हरे दही, तो हमन दोनों झन बस तो खाना है, है ना? तो अगर हम थोड़ा सा बनाहन तो जीरा आथे ना, ओकर साथ में छौंक होए, ओकर बाद ओमा सेंधा नमक डले भाई दही में। और ये हरे प्याज, जेला बारीक काट डले हन, जेला दही के साथ में खाबो। तो चलो फिर पति देव ला परस दिया जाए। ये देखो एकर अंडा बिरयानी। आज मोटी बहुत ज्यादा खुश है, मोर लिए अंडा बिरयानी बना है करके। देखो, एकर खुशी के ठिकाना नहीं है। देखो। नहीं, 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 मोला तो एकदम ज्यादा फेवरेट है ना, मोला बहुत अच्छा लगथे ये, बहुत, बहुत, बहुत ज्यादा। और पूछथन कैसे लगत हे मोटी ला? मोला तोर हाथ के अंडा बिरयानी एकदम जबरदस्त लगथे। चाहे कैसनो बने रहे, अच्छा लगथे बोलत हे। ये कैसे बने तेला बता ना तेहा। हाँ। एकदम मस्त बने। ठीक ठाक बने बोलत हे, मतलब एकदम मस्त, मतलब ठीक ठाक होही, है ना? काबर कि एला अंडा बिरयानी पसंद है, तो कैसनो बने, खाबेच करही। बहुत अच्छा लगे। नहीं, सच में। अब मैं हा टेस्ट कर लेता हूँ, तब मैं आप मन ला फाइनल बताहूँ कि एकदम बढ़िया बने हे, अच्छा बने हे, मतलब कैसे टाइप के बने हे, ठीक है? तो संगवारी हो, बहुत अच्छा टेस्ट आहे अंडा बिरयानी के, सच में बहुत अच्छा है, एकदम मस्त। तो आप मन हा आप मन ला ना, तो संगवारी हो, आप मन ला अंडा बिरयानी के जो रेसिपी है, वो आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताओ। और आप मन घर में कुछ अलग स्टाइल में भी मान लो कि बनत होही ना, तो वो कमेंट करके बताओ कि हमर अलग स्टाइल में बनथे इसे। मैं बनाता हूँ वो तरीका से एक आध बार, मतलब कौन कौन बनाथे? मैं बनाता हूँ वैसे, आप मन कौन बनाता हो, एला आप मन कमेंट करके जरूर बताओ। और मोर जो बनाए के तरीका रहिस हे, तेन सही रहिस हे, गलत रहिस हे, तेनो ला आप मन कमेंट करके बताओ, ठीक है? तो फिर चलो, तो फटाक से खतम कर देथन, फिर एक बाद मिलबो आप मन से। तो संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हे। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो हा बस अतने तक रहिस हे। आज के ब्लॉग वीडियो पसंद आ गे होही त लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू, अउ हमर यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा तको सेट कर लू। अगर आप मन हमर चैनल मा नवा आए हो त हमर चैनल ला तको जरूर सब्सक्राइब कर ले रहू। त संगवारी हो, हमन फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ मा। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, बाय बाय।